एक महीना बीत गलक, लेकिन बलात्कारी के एखन तक गिरफ्तार करल नहीं जाए। मालबाजार अनुमंडल कर क्रांति पुलिस चौकी के खिलाफ राजाडांगा ग्राम पंचायत अंतर्गत सोलघड़िया, मागुरमारी और मेजबस्ती कर आम जनता कर साथ साथ आदिवासी विकास परिषद कर कार्यकर्ता और समर्थक मने भी पुलिस चौकी तक जुलूस कर लें। बीते 18 जून के वन बस्ती सोलघड़िया कर एगो आदिवासी युवती कर घरे बिजली कर कनेक्शन देवे कर झांसा दे के उ युवती संगे क्रांति बिजली विभाग कर ऑफिस जाए रास्ता कर जंगल में बलात्कार करके भाग गेलक। फालाकाटा देवगंगा कर एगो युवक कई के अभियोग करल गेलक। एकर बाद गांव वाला और परिषद कर अगुआ मने भी ई विषय के लेके समय समय में पुलिस प्रशासन से भेंट कर लाए, लेकिन एखन तक भी दोषी मन के गिरफ्तार करल नहीं जाए कई के जना लाई। सेहले आज लगभग 500 ग्रामीण और आदिवासी विकास परिषद कर कार्यकर्ता मने क्रांति पुलिस चौकी कर सामने जुलूस करते हुए धरना प्रदर्शन कर लाई। क्रांति पुलिस चौकी कर अधिकारी मने प्रदर्शनकारी मन के आश्वासन दिलाई कि जल्द से जल्द अपराधी के गिरफ्तार करल जाए और अपराधी कर तलाश जारी भी है। हुने दोसर बटे आदिवासी विकास परिषद को चेतावनी दिलाई कि अगर दोषी जल्द गिरफ्तार नहीं होला तो हमरे एगो बड़का आंदोलन में उतर जाओ। ई विरोध प्रदर्शन में आदिवासी विकास परिषद कर अगुआ तेज कुमार टोपो, अमरदन बाकला सहित अन्य सदस्य मन भी मौजूद रहलाई। पुलिस का बहिष्कार करो, हमने मुख्यमंत्री के चिट्ठी करके कहो कि पुलिस अपन जगह सही काम नहीं कर सके के काले की आज हमने मन देख सका थे क्या और डुअर्स में आदिवासी के ऊपर इतना अत्याचार काले होते, काले के पुलिस मन हमारे आदिवासी के साथ नहीं देता है। आज हमारे जमीन लुटाई जाते, लुटा देंगे नहीं आदि मने हमारे जमीन के लूट लेते है, हमारे बेटी बहन के दिल में रेप करत है, पुलिस चुपचाप बैठा है। ऐसा लगा थे कि पुलिस मन मन से मिला रहा है, आगे ना भाई चलता है समस्या। लेकिन आज पुलिस का आवेदन कहीं देख चाहिए, अगर अरेस्ट नहीं होगी तो पुलिस प्रशासन के भी आज हमने को जरूरत रखे। हमें पूरा धनुष उठाए लो और घर बाद में दिखाई दो कि हमने के क्या करे पड़ी धनुष चलाए पड़ी। लेकिन पुलिस प्रशासन कोनो अपन काम नहीं करे लेके सेले माए भाई भाई बहन मने आज जगह आज एक संग रहिए के घर में घुस के काम आए। आज हम मन देखिला इन साइड में जितना बस्ती एक से बटे हमारे आदिवासी के जमीन के लूट के बर्बाद कर देता है, लेकिन आज थाना में केस करेगा बे कोनो सुनवे नहीं है, काले नहीं है। काल के आज हमने मने आज हमने मने उनकर बात के सुनीला, ठीक है आज को हो जावे काल को हो जावे, लेकिन बाद में रिजल्ट तो जीरो है से। लेकिन तभी मत जागा आई जी आंदोलन वो हमने के बेटी के साथ में जो अत्याचार हुई है आज उधर लेके जो अरेस्ट नहीं हुई तो पुलिस प्रशासन के हमने देखा दो कि हमने क्या कर सको से। लेकिन हमने मैंने पहले डेपुटेशन देख लेकिन आई 10 जन का टीम हमने चाय पे खान आगे बोलीला देख कर बाद में अगर जो वसूल के से क्या कहा थे इतना दिन में क्या काम कर ला पूरा रिपोर्ट लोग हमने मैंने कहा उधर क्या काम कर ला काल के तक काले नहीं होला काले आईबीडी अभी दुनिया के आदमी है जिनको करे जाए ना छोटे छोटे चीज के पता करे जाए ना आज जो आदमी कहां है काले पता कर सकता है मैंने काय सुन कर है काले आदमी के साथ में भेदभाव ए भेदभाव करे लेकिन मैं नौकरी पाल जाए से। लेकिन आई जीवन के हमने सवाल और जवाब करो हमने मैंने एक ढुक नेल उकर बाद में हमने देखिल कि हमने के का करे के का डिसीजन लो काले के उसी के जवाब देख पड़े ये अगर उसी के जवाब देख पड़े कि काले अरेस्ट नहीं होला ओकर नौटंकी नहीं चले। यहां गुंडा आनंदपुर चाय बागान का अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद क्रांति ब्लॉक का सेक्रेटरी। आज हम लोग क्रांति आउटपोस्ट के माध्यम से डीएम एसपी को एक डिपुटेशन ज्ञापन सौंपे। बीते हम लोग का जून महीना 18 तारीख को हमारे एक बहन के साथ दुष्कर्म हुआ था। उसका अभी तक जो लड़का दुष्कर्म किया है उसको अभी तक अरेस्ट नहीं किया गया है। अभी प्रशासन की ओर से कोई पहल नहीं किया जा रहा है, कोई स्टेप नहीं लिया जा रहा है। इसी के प्रतिवाद में हम लोग आज महामिसिल किए, धरना प्रदर्शन किए और ज्ञापन सौंपे।